वैक्सीन वाहक पिछले 13-14 साल से लोक स्वास्थ्य एवं परिवार कल्याण विभाग में वैक्सीन वाहक के रूप में सेवा देत आत ही, जेमे जैसे कि सरकार के जो योजना है, नियमित टीकाकरण, मिशन इंद्रधनुष, शिशु संरक्षण माह, ऐसे जैसे सरकार के जो योजना है, तेमन में हमन वैक्सीन पहुँचाए के काम करथी एन.एम मन तक, और टीकाकरण के बाद ओला वापस लाए के काम करथी। मैं आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ कि कोरोना काल में भी जब लॉकडाउन रहिस हे पूरा देश में, पूरा देश हर डर के अपन घर में रहिस हे, सुरक्षित रहिस हे, तब हमन हर अपन जान ला जोखिम में डाल के पूरा कोविड काल भर ये वैक्सीन ला गांव-गांव तक कोविड वैक्सीन ला पहुँचाए ही, जेकर सरकार आज दावा करेल कि 200 करोड़ डोज लगिस हे पूरा देश में। तो 200 करोड़ डोज कोविड वैक्सीन ला लोगों तक पहुँचाए में हम वैक्सीन वाहक मन के बहुत बड़ा हाथ है। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, एनएच कर्मचारी मन ह प्रदर्शन करत रहिस हे, जेला लेके राज्य स्तरीय में महासम्मेलन रहिस हे, जेमे ओकर सात सूत्रीय मांग पूरा होए हे। अउ स्वास्थ्य व्यवस्था में सबसे बड़े योगदान रहिथे वैक्सीन के, जेन मांग ह अभी भी रुके हावे। बात करबो अउ जाने के कोशिश करबो, मुद्दा ला विस्तार से जानबो, अउ का मांग हे, कहाँ-कहाँ गे हे, का-का समस्या आ सकत हे मांग पूरा होए में, तहू ला जानबो। पहली भैया, आप अपन परिचय देंगे। हाँ, मैं विकास दास, प्रदेश संगठन सचिव, छत्तीसगढ़ वैक्सीन वाहक संघ से। मैं सूरजपुर जिला से हूँ दीदी। और हमन हर आज ये प्रदेश स्तरीय महासम्मेलन, एनएचएम के जो महासम्मेलन रहिस हे, तो एकरे मंच ला उपयोग करके हमन हर भी हम वैक्सीन वाहक वैक्सीन पहुँचाथी, जितना भी एएनएम हैं पूरे छत्तीसगढ़ में, ओमन ला वैक्सीन हम ही मन हर देथी। फिर ओमन हर वैक्सीनेशन करथे। तो हमन हर आए रहेन अपन एक सूत्री मांग बर कि मुख्यमंत्री और स्वास्थ्य मंत्री से मिल के हम अपन मांग, अपन परेशानी ला बताबो करके। तो स्वास्थ्य मंत्री करा हमर आवेदन हर आज पहुंच गए है। सूत्री मांग है कि जैसे पिछले सरकार में मितानिन मन बर मितानिन कल्याण निधि योजना लाके ओमन ला मासिक एकमुश्त मानदेय के व्यवस्था करल गइस हे। हमर भी वही मांग है कि हमर बर भी वैक्सीन वाहक कल्याण निधि योजना लाके, जेकर बजट मंथली पेमेंट मिले। हाँ। अभी पेमेंट कैसे मिलथे आप मन ला? अभी हमन ला सत्र वाइज पेमेंट मिलेल, वैक्सीन कैरियर के हिसाब से। मतलब जैसे एग्जांपल? एक वैक्सीन कैरियर के 90 रुपया। एक वैक्सीन डिब्बा। ये 90 रुपये मिलता है, उसमें जैसे भी हमन क्या है, पेट्रोल का और गाड़ी का मेंटेनेंस में खत्म हो जाता है। हमन अपन मांग ला लेके विधानसभा अध्यक्ष माननीय डॉक्टर रमन सिंह, मुख्यमंत्री हमर ससम्माननीय विष्णुदेव साय, स्वास्थ्य मंत्री हमर श्याम बिहारी जायसवाल जी, लक्ष्मी राजवाड़े जी, वित्त मंत्री ओपी चौधरी जी, जितना भी मंत्रिमंडल में मंत्री हैं, सभी के पास हमन अपन गुहार लगा चुके हैं। कितना टाइम से आप मन ह अपन ये मांग ला लेके जात हो, का उनकर साइड से का रिप्लाई मिलत हे? हमन ला वैसे तो नौकरी करत 14 साल हो गए हैं। 2013 से हमन हर ये नौकरी ला करत ही, लेकिन हमन हर 2023-24 में जब सरकार बनिस हे ना, तब से हमन हर प्रयासरत ही कि हमर बर भी हमर सरकार हर सुने हमर मांग ला। भैया, आप मन मोला ये बतावा, आप मन बताए कि एक कैरियर के आप ला 90 रुपया मिलथे वैक्सीन कैरियर पहुँचाए के, त एक स्वास्थ्य विभाग में कतना पहुँचात हो? काबर कि जतना जरूरत है ओतनी तो आप ला वैक्सीन पहुँचाहू ना, त एक आप ला महीना भर के कतना रुपया मिल जाथे? अउ आप मन एमे का चाहत हो सरकार के तरफ से? जी। तो मैं आप ला बताना चाहूँ भैया, हमन ला प्रति सत्र 90 रुपया मिलेल। एक वैक्सीन डब्बा होल ना, एक डब्बा के 90 और पाँच पाँच, पाँच छः ऐसे प्रति वैक्सीन वाहक जो हैं, पाँच छः डब्बा लेके ओला पहुँचाए जाथे, तो एक डब्बा के 90 रुपया। वो हिसाब से हमन के महीना में 4000, 5000, केकरो 6000, ओकर से ज़्यादा केकरो नहीं बने। और 4000, 5000, 6000। और ओमे दूसरा सबसे बड़ा समस्या ये है कि हमन ला हफ्ता में 2 दिन ही काम मिलेल, मंगलवार के और शुक्रवार के, क्योंकि टीकाकरण 2 दिन ही होल, मंगलवार और शुक्रवार। अच्छा। तो वो हिसाब से महीना में हमन के 8 या 9 दिन के काम होल, बाकी दिन हमन पूरी तरह से बेरोजगारी में व्यतीत करथी अपन जीवन। वही तो बहुत जीवन यापन करे में बहुत हमला तकलीफ है। यही सब ला हमन मुख्यमंत्री ला और स्वास्थ्य मंत्री जी ला अपन ज्ञापन मांग के माध्यम से कहे बर आए रहे। आपके काम ठेका में चलथे, बहुत जगह ठेका में चलथे, बहुत जगह एनएचएम के तहत ही हमन ला रखल गइस हे और वहीं से पेमेंट आयल। जो 90 रुपये मिलथे, है ना, तो जरूरी नहीं है कि कोई पाँच ही छः ले जाए, कोई दो भी ले जाथे, कोई तीन भी ले जाथे, कोई हर एक भी ले जाए, है ना। तो वो जो 90 रुपये मिलथे, वो पेट्रोल खर्चा और गाड़ी मेंटेनेंस में लग जाथे, तो ओमे बचना कुछ है नहीं। एखर सेती हमन हर वैक्सीन वाहक कल्याण निधि योजना के मांग करत ही। हाँ। और ओकर सरकार ला हमन अपन सुझाव के तहत ये बात ला भी रखे कि 20 से 30 करोड़ के सालाना वार्षिक बजट आही। तो अगर सरकार हर वैक्सीन वाहक कल्याण निधि योजना लात हे अगर, तो हमन पूरा प्रदेश में जो 1700 एवीडीएस ही, सबके जीवन हर बहुत सरल हो जाही और हमन ला एक मासिक मानदेय के रूप में पेमेंट, अच्छा खासा पेमेंट आ जाही, ताकि हमन अपन जीवन यापन कर सकी। पूरे राज्य स्तर में हमन 1700 कर्मचारी ही एवीडीएस वैक्सीन वाहक। अच्छा। हमन ला 90 रुपये मिलत हे, त 90 रुपये में हमर उतना गुजारा नहीं हो पावय। हाँ, अउ कभू-कभू कुछ एएनएम मन ह छुट्टी ले लेथे, त वो समय हमर डब्बा कट जथे, ओकर पैसा हमन ला नहीं मिलय। जैसे मान ले छः डब्बा जात हवय, त कट गे, कोनो दू झन एएनएम ह अगर कोनो छुट्टी ले लिस हवय, त नहीं मिलिस हवय, त ओकर पैसा कट गे, त हमन मन के कुल मिला के नुकसाने होथे, इसे के कहना है। या तो फिर जो डब्बा जात हवय ना, जे डब्बा जाही अउ नहीं गे हे, त ओकरो पैसा मिलना चाहिए, ऐसे मोर कहना भैया, आप बोलत रहे हो, 2 दिन आपके ड्यूटी लगथे, 2 दिन आपके काम चलथे, फिर ओकर बाद आप बेरोजगार रहिथो, त ए बीच में कुछ काम करथो, का करथो? अब मैं ह खेती किसानी काम करथों दीदी। हाँ। का लगत हे, उम्मीद हे? आवेदन तो दे डाले हो आप मन, उम्मीद हे आप ला? हाँ, बिल्कुल उम्मीद हे, उम्मीद हवय, तेकर सेती आए हवन, उम्मीद लेके आए हवन, अउ होना चाहिए। प्रयास तो काफी टाइम से करत हो हाँ, आप मन। हाँ, हाँ, ठीक। मंत्री मन से स्वास्थ्य मंत्री माननीय हमर श्याम बिहारी जायसवाल से मुलाकात होइस हे हमन के संघ के, तो वो बोलिन हे कि ठीक है, आवेदन ला ले लेइन हे, बोलिन हे कि देखते हैं इसमें जो हो सकता है संभव वो किया। फिर स्वास्थ्य मंत्री करा घर, निवास मा मिले जाबो। हमन हर सरकार ला अपन सुझाव मा ये बात ला लिखे हे कि मितानिन जैसे मितानिन हे, है ना, ओमन बर कल्याण निधि योजना, इसे मितानिन कल्याण निधि अगर हमर बर भी आत हे, तो मितानिन मन जितना सेवा देथे ना, उतना सेवा देहे बर हमन भी 30 दिन तैयार हे। अगर वैक्सीन वाहक कल्याण निधि योजना ला के सरकार हर उतना बजट डाल देथे ना, तो हम मितानिन मन जितना सेवा देथे स्वास्थ्य विभाग ला, उतना सेवा हमन भी देहे बर तैयार हे। मेरा कहना है कि जैसा ना पानी गिरता है, बारिश हो, सब चीज़ में जैसे पानी गिरते हैं, गरजते हैं, उसमें सब ना हम लोग ना नाला है, नदियाँ है और तालाब उलाब भी ना इतना पानी भर भर के ना हम लोग ना वैक्सीन को कैसे ले जाते हैं, हम लोगों को पता है कि, और अगला को पता ही नहीं चलता कि हम लोग को क्या बोलते हैं कि तुम लोग ना कैसे लेके आते हो, तो उसको हमको पता ही नहीं। तो ऐसा बोल के ना हम लोगों को ना झूठ मूठ बोल देते हैं। तो यही नाम से ना हम लोगों को ना बहुत दिक्कत जाते हैं। और प्लस क्या, जो 90 रुपये के हिसाब से दे रहे हैं ना, तो उसी में ना हमारे पेट्रोल खर्चा चलते हैं, प्लस पेट रोजी चलते हैं। और अच्छा, वही में पेट्रोल, हाँ, पेट्रोल उसी में है सर, है ना? तो इसी में, हाँ, और ना खुद का ही, और आधे रास्ते में जैसे ना कोई खराब वराब भी हो जाते हैं, तो जैसे जंगल झाड़ी हो गया, तो वहाँ तो कोई मैकेनिक नहीं है, तो वहाँ से हम लोग पैदल ही लेके जाते हैं और प्लस ना वैक्सीन कैरियर को लेके ही जाते हैं वैसे। और जैसे, हाँ, सुविधा नहीं मिल पाते हैं ऐसे। जैसे स्वास्थ्य एनएचएम कर्मचारी मन हे, जो मन ला सुविधा मिलत हे, सम्मान मिलत हे, सैलरी मिलत हे, उसने सैलरी आपो मन ला मिलना चाहिए। हाँ, हाँ, वही, जी मैम, वैसे ही मिलना। आपो मन लड़ हाँ, हाँ, वो वैसे ही मिलना चाहिए मैम हम लोगों को। लेकिन ना हम लोग जैसे हम लोग बताए ना कि नाला नदियाँ जो भी है पानी भरते हुए, तो भी ना वो उसी में हम लोग चलते रहते हैं। अब तो बारिश के दिन में तो चलना ही पड़ेगा, है ना, क्योंकि रास्ता वही है। ऐसा है कि और दुनिया से घूम के जाएंगे तो 15 किलोमीटर ना दूरी है वो। कई कई क्षेत्र।